लोक गायकी में माई भागी खां पोइ फौजिया सिमरो अहिड़ो नओं आहे जंहिंजी आवाज़ में मारवी जी मलीर माण्हुनि जी मन आसाइनि जी उहा सदा आहे, जंहिंमें पारे नंगर जी तहज़ीब जो पड़ाॾो गुंजे थो। नंगर बरकत जे ॻोठ खारसर में हाजी नाथू खन जे घर जिन वटि हकीमा बालकपुण खां जवानी ताईं ॻोठ में वक़्तु गुज़ारियो। बाद में जॾहिं संदसि वालिदैन बदतरीन ॾुखारनि हालतुनि खां तंग अची बाराज पहुता, टन मोहम्मद ख़ान वसायूं। उन ॾींहं में हकीमा ॻोठनि जे काज में ॻाईंदी हुई स्टेज ताईं रसाई हासिल कई। हकीमा बदिराण फ़ौजियो जे नां सां सुञाणप कराई। रेडियो पाकिस्तान हैदराबाद ताईं सिंधी खेतियुनि जॾहिं सिंध जे हवाइनि उधारण वारनि वसीतनि जो रुख कयो, हज़ारनि दिलनि जी धड़कननि में फ़ौजिया जा आलाप रुदम बणिजी रक़्स करण लॻा हुआ। इहो दौरु ऑडियो कैसेटनि जे अरूज जो हो। साल 1991 खां वठी संदसि विछोड़े वारे साल 2002 ताईं फ़ौजिया राग जी दुनिया ते राज कयो। फ़ौजिया सिंध सां गॾु ढाटकी ऐं मारवाड़ी में बि ज़बरदस्त नमूने गीत ॻाई दाद हासिल कयो। हिन उर्दू में बि गीत ॻाया, पर सिंधी ढाटकी ऐं माण्हू सुञाणप जो सबबु बणिया। हिकिड़े पासे हिन जे गीतुनि में प्यार इक़रार जो कथाऊं आहिनि त इंतज़ार में इश्क पार अखियुनि सां उसीड़ा बि आहिनि। महबूब सां उजतो आहिनि त संजीदा शिकायतूं बि आहिनि। महबूब जे महरूमी जो माटी को मातम बि आहे त वसल जे सराणे वाला बि जमाला बि आहिनि। धरती जे दर्दनि जा सुॾका बि आहिनि ना त मानायतनि मारूरनि जी सक़ाफ़ती झलक में झुणकंदा दाऊं बि आहिनि। हिन जी ढाटकी ऐं मारवाड़ी लहजे में ॻायल गीतनि सां मिठास जी माखी लारनि में पलटियल जेके आलाप आहिनि उहे आम थोरी ख़ासि जी दिलि ते हरू असरु छॾनि था। हिन वटि क्लासिक राग जे का बाक़ाइदा ॼाण बि न हुई, पर हिन देसी धुननि ते लोक गायकी में ख़ूबसूरती गीत ॻाया जेके अॼु बि वॾे शौक़ सां सदी सिंध जो माण्हू ॿुधे थो। फ़ौजिया सिमरो सिंध जे मुख़्तलिफ़ मुशाइरनि जी शाइरी ॻाई, पर जंहिंसां अंदाज़ संथर जे ॿिनि शाइर बिलावल ओठो साईंदाद चांद खे बि हिन ॻायो, हुनजो को मिटी न आहे। को त अहिड़ो हुजे हाल मुंहिंजा पुछ, इहो गानो तव्हां ॿुधो या कहीं हथ लाया त घोड़ा गड़ी वियो। इहो ॾाढो गानो मशहूरु थियो सिंध में। इहे सरगम ते पथर दिलियों में मेन ते पवनि थियो। रूह जूं तना कैफ़ियतूं माण्हुनि खे सारूणनि जे सहर में रोली छॾींदा। फ़ौजिया सिमरो थर जहिड़े पुठिते पियल इलाइक़े हिकिड़े नंढे ॻोठ मां ॿुरी जेका ख़ला ख़ैतर मनता हासिल कई। अहिड़ी मनता क़िस्मत वारनि खे नसीबु थींदी आहे। संदसि मनता जो सिज कॾहिं बि लहिणो न आहे, छो त अॼु बि सिंध जी पंहिंजी बस्तियुनि में फ़ौजिया सिमरो जे गीतनि जी गूंज ॿुधण में अचे थी। सित जे ही पंहिंजे अंदाज़ सां गायकी ज़िंदगी दौरान 2 भेरा बीमारियुनि जी सख़्त पीड़ाइनि मां गुज़री 2 भेरा बीमारियुनि जी सख़्त पीड़ाइनि मां गुज़री आख़िरकार 4 सेप्टेम्बर 2002 में फ़ानी दुनिया में लालाणो करी।